अस्सलाम वालेकुम नाज़रीन, सिंध टीवी न्यूज़ जे प्रोग्राम जाइज़ो सां गॾु मां यार अहमद तुनियो। नाज़रीन, असां अॼु हिन प्रोग्राम में हिकु अहिड़े मौज़ू ते ॻाल्हाए रहिया आहियूं जेको हिन वक़्तु तमामु घणे बहस हेठि आहे। उहो आहे हिकु जहिड़ो क़ौमी निसाब। उन ते पाकिस्तान जी तालीमी धुरियुनि तोड़े हुकूमत पारां बि काफ़ी बहस कयो पियो वञे ऐं PTI हुकूमत पारां सिंगल नेशनल करिकुलम ते कमु कयो पियो वञे। उन सिलसिले में ॿुधायो पियो वञे त उन जो पहिरियों मरहलो पूरो थी चुको आहे। उन पहिरें मरहले में पहिरें दर्जे खां 5 दर्जे ताईं निसाब जी तयारी जो कमु मुकमल थी चुको आहे ऐं उन जो जेको ॿियो मरहलो थींदो उहो 6 दर्जे खां 8 दर्जे ताईं हूंदो ऐं जंहिं बाद आख़िरी टियों मरहलो जेको 9 दर्जे खां 12 दर्जे ताईं हूंदो। उन सिंगल नेशनल करिकुलम जो जेको मक़सदु ॼाणायो पियो वञे त इहो मदरसनि जी तालीमी निज़ाम हुजे या पंहिंजो सरकारी स्कूल हुजनि या जेके प्राइवेट स्कूल आहिनि उन्हनि में सिर्फ़ु हिकु जहिड़ो ई तालीमी निज़ाम पढ़ायो वेंदो, यानी कि उन में जेके निसाब हूंदो उहो हिकु जहिड़ो ई हूंदो ऐं सभिनि खे बराबरि जा मौक़ा मिलंदा। इन मौज़ूअ ते असां सां अॼु मौजूदु आहे तालीमी माहिर ऐं लेखक आसिम सजाद अख्तर। अस्सलाम वालेकुम आसिम सजाद। वालेकुम सलाम जी। सिंगल नेशनल करिकुलम को आप कैसे देखते हैं कि क्या ये फ़ायदा दे सकेगा और उसमें कौन कौन से तज़ादात हैं? जैसे आपने कहा कि काफ़ी इस पे बहस हो भी चुकी है और एक लिहाज से ये सिर्फ इस मौजूदा दौर का सवाल नहीं, ये काफ़ी पुराना एक दावा ही कह सकते हैं रियासत पाकिस्तान का कि एक कौम और एक ज़बान और एक मज़हब और एक ही यानी कि फ़िक्र सोच और अब तालीम के करिकुलम या निसाब की बात आ रही है। अब हमारे जैसे तरक्की पसंदों के लिए एक लिहाज से उसूली तौर पे तो ये अच्छी बात है कि आप जो तबकाती तफरीक है तालीम में, गरीब का बच्चा कहीं और पढ़ता है, कोई और कुछ और चीज़ें सीखता है, कुछ और तरीके से उसको सिखाया जाता है और अमीर के बच्चे के साथ के लिए बिल्कुल ही कोई और यानी कि कानून है, सलूक है, निज़ाम है। तो ये कि ये सब कुछ यानी कि यकसां हो जाए और बराबर हो जाए, ये उसूली तौर पर तो ठीक बात है। लेकिन जब आप पाकिस्तान के तनाज़र में जब या तारीख़ी तनाज़र में सारी चीज़ को देखते हैं तो इसका फिर मतलब कुछ और ही बन जाता है। यानी कि जहाँ हम एक कसीरुल कौमी रियासत हैं और मुख्तलिफ़ यहाँ पे कौमें बसती हैं, उनकी मुख्तलिफ़ ज़बानें हैं। यहाँ पे वैसे तो एक ज़माने में तो ज़्यादा यानी कि मज़ाहिब के लोग बसते थे, पिछले 70 सालों में गायब आहिस्ता आहिस्ता यानी कि जो जिनको हम गैर मुस्लिम कहते हैं उनकी तादाद कम भी होती चली गई, उनको ज़बरदस्ती इस्लाम में यानी कि इस्लाम कबूल करने की कोशिशें भी होती रहीं। आज भी हम रोज़ सुनते हैं सिंध में मिसाल के तौर पे कि हिंदू लड़की को अगवा करके मुसलमान बना दिया गया। तो जब आप इस तनाज़र में ये बात करते हैं कि एक ही निसाब हो और वो यानी कि इस्लाम की रोशनी में इस्लाम की रूह के मुताबिक बनाई जाए और ये जो फ़र्क है और ये जो डिफरेंस है हमारे समाज में, स्पेशली मैं कहूँगा कौमी या लसानी हवाले से, जो कि 18वीं तरमीम के बाद तो हमारी ख्वाहिश थी कि निसाब और तालीम भी सूबों के हवाले कर दिया जाएगा और 2008 से 13 का जो दरमियान में जो पीरियड था उसमें कम से कम खैबर पख्तूनख्वा में तो कम से कम उस वक्त की अवामी नेशनल पार्टी की हुकूमत ने किसी हद तक कोशिश भी की 5-6 ज़बानों को कौमी KP की कौमी ज़बानें करार देकर मादरी ज़बान भी मुख्तलिफ़ ज़बानों में हासिल करने का एक हक़ और इख्तियार मिला लोगों को। तो मुझे तो लगता है कि हमें डाइवर्सिटी को तक़वियत देनी चाहिए, ना कि हर चीज़ को एक ही यानी कि बंद डब्बे के अंदर, ख़ास तौर पे जहाँ पे मज़हब की बात हो या एक ख़ास नज़रिए की बात हो, पाकिस्तान की नज़रिए की जिसको कहा जाता है। और जहाँ तक तबके की बात है, तबकाती हवाले से जो आपने बात की कि मदरसों के बच्चों को वही तालीम मिले जो कि एक प्राइवेट स्कूल के बच्चे को मिलती है, तो ये तो खैर लंबी बात है, लेकिन ये इस निसाब के होने से कोई यहाँ पे तबकाती तफरीक ना ख़त्म होगा और ना ही मैं समझता हूँ कि ये यानी कि निसाब के अंदर ही बल्कि इस पाकिस्तान में तफरीक खा वो तबकाती हो खा वो किसी और हवाले से हो, उसको मतलब मौका देना चाहिए बात करने का, बजाय इसके कि हम
ایک نصاب کا نعرہ لگا کر کہیں کہ اب سب کچھ برابر ہو جائے گا. نہ ایسا پہلے ہوا ہے جب ایسی کوششیں ہوئی ہیں، نہ مجھے اس بار یہ ہوتا ہوا نظر آتا ہے. جی اس میں کیا ہے کہ ایک ہے قرآن کے بارے میں تعلیمی ایکٹ 2017 کے موجب اسٹوڈنٹ لرننگ آبجیکٹیو شامل کیا گیا ہے، اور اس کے تحت ناظرہ قرآن کے ساتھ پہلی جماعت سے لے کر 12ویں جماعت تک 200 احادیث یعنی کہ پڑھائی جائیں گی. اور اگر ہم اس کا جائزہ لیں تو جو مدرسے کا جو نظام ہے اسلامی تعلیمات کے حوالے سے، اور جو یہ سنگل نیشنل کیریکولم ہے، کیا یہ جو ابھی جو نصاب میں شامل کیا گیا ہے یہ بھاری نہیں ہے اس نصاب کی یعنی کہ بنسبت؟ نہیں دیکھیں، اب فرینکلی اگر صحیح بات ہے تو مجھے اتنی تفصیل میں نہیں بتا سکتا کہ وہ کتنا فرق ہے، مختلف ہے. لیکن جیسے میں نے پہلے کہا کہ دیکھیں پاکستان میں یہ کوئی پہلی بار نہیں ہے کہ ہم حوالہ دے رہے ہیں قرآن کا یا سنت کا کہ ہم اس کی روشنی یا روح کے مطابق بچوں کو پڑھانا چاہتے ہیں. یہاں پہ مطالعہ پاکستان کی پوری تاریخ ہے، اسلامیات کی پوری تاریخ ہے. ایون جب آپ ان دو موضوعات کو چھوڑ کے عام موضوع دیکھیں، میتھمیٹکس کی کتاب اٹھا لیں، آپ سوشل سٹڈیز کی اٹھا لیں، تو ہر جگہ اور ہر حوالے سے حوالے ہوتے ہیں اسلام کے، مذہب کے. اور اس پہ تو یعنی کہ تحقیقات بھی ہوئی ہے کہ مثال کے طور پہ جو انتہا پسندی ہے یا جو ایک خاص نقطہ نظر سے، سیاسی نقطہ نظر سے، یا ہمارے ریاست کی مختلف خارجہ پالیسیوں کی تاریخ کے حساب سے، جو جب افغان جنگ 1980 کی دہائی میں ہو رہی تھی تو اس میں باقاعدہ ایسے حوالے، ایسے یعنی کہ اینگل سے بچوں کو چیزیں پڑھائی گئیں. تو یہ اس کی تو باریکیوں میں تو جائے بغیر یہ بات کی جا سکتی ہے کہ یہ کوئی پہلی بار نہیں ہے کہ ہم نہ قرآن کی یا سنت کا حوالہ دے کر کہہ رہے ہیں کہ یہ پڑھایا جائے گا. اول تو میں یہ سمجھتا ہوں کہ یہ جو سوال ہے نا کہ آپ اگر فرض کریں آپ مذہب پڑھانا چاہتے ہیں تو مذاہب تو بہت سارے ہیں، مذہب پڑھایا جاتا ہے، دنیا بھر میں پڑھایا جاتا ہے. ایسے کوئی، بلکہ اچھی بات ہے کہ مختلف مذاہب کی تاریخ کے بارے میں خود برصغیر کے اندر مختلف مذاہب کی تاریخ پڑھائی جائے. صحیح، یہ اس پر زور فکر اور دیا گیا ہے سوچ کہ کا سے یونیفارم، بنایا جائے، بلکہ وسیع پن بتایا جائے. جی یہ جو ہے اس جو سنگل نیشنل کریکولم ہے اس کے حوالے سے یہ زور دیا جا رہا ہے کہ یونیفارم کریکولم ہونا چاہیے، اور حتیٰ کہ یہاں پر دھیان ہی نہیں دیا جاتا کہ یونیفارم ایجوکیشنل سسٹم ہونا چاہیے. یہ کیوں حساب کر رہے ہیں یہ؟ دیکھیں یہ میں نے آپ کو پہلے کہہ چکا ہوں کہ یہ اس کی تاریخ ہے کہ پاکستان میں کیونکہ ایک منفرد طرز ریاست ہے جس کے اندر یعنی کہ جس خطے میں یہ ملک بنایا گیا، شاید بنانے والے ایک دوسرے خطے سے، یا کم از کم بنانے والوں کی جو اکثریت اس زمانے میں وہ دوسرے خطے سے آئے تھے، ہندوستان کے اس علاقے سے جس کو ہم آج یو پی کہتے ہیں. تو یہ ایک پرانی کوشش ہے کہ بھئی ایک قومی شناخت کو تشکیل دیا جائے اور ایک خاص طریقے سے تاریخ کو بیان کیا جائے. پھر 1971 میں جب ملک دو حصوں میں ٹوٹا تو یہ نئے سرے سے ایک کوشش کی گئی. تو یہ بار بار ہوا ہے اور یہ کئی شکلوں میں ہوا ہے. یہ جو سنگل نیشنل کریکولم ہے اس کی مطلب لیٹسٹ یعنی کہ تازہ ترین کوشش ہے. لیکن دیکھیں یہ جو زبردستی نا ایک قومی شناخت بنانا، ایک طرز فکر کو پروان چڑھانا تعلیم کے ذریعے، اور پھر اس میں مذہب کے حوالے لانا کہ تاکہ کوئی اس میں یہ خوف کے مارے کوئی اختلاف نہ کوئی کرے کہ جی کسی کے اندر یہ تاثر پیدا ہو کہ کوئی مذہب کے خلاف بات ہو رہی ہے. تو یہ بہت کچھ ہوا ہے ہماری تاریخ میں، اور مجھے نہیں لگتا کہ ہم آج بھی اس سے کچھ سیکھ رہے ہیں. اور اگر یہ ممکن ہے یہ ہو بھی جائے جس سٹیج پہ ہم یہ بات پہنچ چکی ہے، لیکن مجھے یہ کامیاب ہوتی ہوئی نظر، نہ یہ طبقاتی تفریق کو ختم کرنے میں کامیاب ہوگی، نہ ہی آپ مختلف قوموں، مختلف زبانیں بولنے والے لوگ، مختلف تہذیب اور تمدن کی تاریخ رکھنے والے لوگوں کو اس طرح اگر 70 سال میں نہیں آپ جوڑ سکے تو ایکچولی طریقہ کار کچھ اور ہونا چاہیے. آپ لوگوں کے فرق کو، لوگوں کے مختلف تاریخوں اور تہذیبوں کو تسلیم کریں، پھر زیادہ امکان ہے کہ کوئی آپ ایک ایسا نیشن بلڈنگ کا پروجیکٹ تشکیل دے سکیں گے جس میں تعلیم کا بھی ایک بہت بڑا یا کلچر کا بھی ایک بہت بڑا حصہ ہے جو کہ کامیاب یا مضبوط بنیادوں پہ کھڑا ہو سکے.
جی بالکل. جیسے کہ ہم دیکھ رہے ہیں کہ تعلیمی ادارے ہوں یا اپنا معاشرہ ہو، اس میں اظہار رائے آزادی پر پابندیاں ہیں. کوئی بھی ظلم کے خلاف آواز نہیں اٹھا سکتا. یعنی کہ ابھی ابھی ہم نے جو دیکھا کئی واقعات رونما ہوئے ہیں، جیسے کہ حیات بلوچ کا واقعہ تھا. تعلیمی اداروں میں طلباء کے ساتھ کئی سارے مسائل ہیں، ان پر دھیان نہیں دیا جا رہا، اور اس کے ساتھ ساتھ ہم یہ دعویٰ کر رہے ہیں کہ ون کریکولم اور ون نیشن. کیا یہ ایبسٹریکٹ آئیڈیا نہیں ہے؟ جی میں نے آپ کو پہلے ابھی تھوڑی دیر بتایا پہلے کہ جب ایک حکمرانی کے نظام کی کوئی بنیادیں کھوکھلی ہوں، یا کم از کم جمہوریت تو بہت دور کی بات ہے، کم از کم اپنے ہر اس ملک کے اندر رہنے والے ہر فرد کو، جس کو ہم نام تو شہری کا دیتے ہیں لیکن جیسے آپ نے کہا اس کے شہری حقوق نام کی کوئی چیز دور دور تک نہیں ہے. تعلیم کی ہم بات کر رہے ہیں. اگر تعلیمی ادارے کے اندر سوال کرنے کا، سوال اٹھانے کا، یعنی کہ تنقیدی صلاحیت کو ابھارنے کا اگر وہاں پہ موقع نہیں ملتا تو کہاں ملے گا سماج میں؟ تو یہ ایک بدقسمتی سے، مطلب میں صرف اس بات پہ آپ کی توجہ دلانا چاہ رہا ہوں ناظرین کی کہ یہ کوئی پہلی بار ایسی کوشش نہیں ہو رہی. اور تاریخ سے سیکھنے کا مطلب یہی ہوتا ہے کہ جب ماضی میں آپ غلطیاں کر چکے ہیں آپ ان سے سیکھیں. لیکن ہمارے ہاں چونکہ یہ حکمرانی کے نظام کا نتیجہ ہے کہ حکمرانی کا نظام جب غیر جمہوری ہو تو اس کے تمام تر حربے بھی اس غیر جمہوری بنیاد کو بچانا، چھپانا، چلاتے رہنے کی کوشش ہی کی طرح ہوں گے. اور وہ جیسے میں نے کہا، وہ مطلب ہے کہ یہ تو ممکن ہے کہ زور زبردستی جیسے 70 سال سے اس ملک کو چلایا جائے، لیکن آپ اس میں کوئی یہ تصور کریں کہ وفادار کوئی شہری بن جائے گا اور سب اچھا ہو جائے گا، یہ ممکن نہیں. جی ہم دیکھیں کہ ماضی میں بھی کئی حکومتوں نے، چاہے وہ ریلیجس پارٹیز بھی ہو، انہوں نے کوشش کی ہے کہ مدارس کو مین اسٹریم میں لایا جائے، مگر وہ ابھی تک جو کوششیں تھیں وہ ابھی تک کامیاب ہوتے ہوئے دکھائی نظر نہیں آ رہی. کیا یہ ممکن ہو سکے گا مستقبل میں؟ دیکھیں مین سٹریم کا تو مجھے کبھی کبھار سمجھ بھی نہیں آتا مین سٹریم سے مراد کیا ہے. اگر آپ مدارس کی تعداد دیکھیں، وہاں پڑھنے والے یا رہنے والے بچوں کی تعداد دیکھیں تو وہ ایک بہت بڑا حصہ ہے سماج کا، وہ کوئی چھوٹا حصہ نہیں ہے. نہ ہی دوسری طرف دیکھیں تو جو سرکاری اسکول ہے جس کو آپ مین سٹریم کا نام دے رہے ہیں شاید، یا ایون پرائیویٹ اسکول ہیں، ان کے حالات کو کون سے بہت اچھے ہیں. یہاں پہ تو روز چھوٹے چھوٹے پرائیویٹ اسکول بنتے ہیں، فیس لیتے ہیں، لیکن جو پیمانہ ہے یا تعلیم کا معیار ہے وہ بالکل ہی گرا ہوا ہے. تو یہ مین سٹریم، یہ دونوں مین سٹریم ہیں، مدرسے بھی اور جو عام جس کو پرائیویٹ یا پبلک اسکول آپ کہیں. ایک اس سے اوپر ایک حلقہ ہے سماج کا جو بالکل ہی اشرافیہ کا ہے، جو حکمران طبقے کا ہے. اس کے تعلیم، اس کے معیار، اس کے سہولتیں، اس کے ادارے وہ بالکل ہی اور نوعیت کے ہیں. اور وہاں فرق آپ کو نظر آئے گا. مدرسوں میں اور جو عام پبلک سکول میں جو تعلیم دی جاتی ہے، میں نہیں سمجھتا کہ اتنا زمین آسمان کا فرق ہے. ہمیں اگر کوئی مین سٹریم کی بات کرنی ہے یا تعلیم بہتر بنانے کی بات کرنی ہے، یا نوجوانوں کو یعنی کہ ایک انتہا پسند سوچ سے ایک قدم پیچھے لے کر آنا ہے، تو یہ ہمیں پورے اس سٹرکچر کو دیکھنا پڑے گا. یہ صرف مدرسوں کے اندر کا مسئلہ نہیں ہے. جی جیسے کہ اس سنگل نیشنل کریکولم میں بتایا گیا ہے کہ اس میں ایک یہ فیکٹر بھی شامل ہوگا کہ تجزیاتی، تنقیدی اور تخلیقی سوچ کو یعنی بڑھانے کے لیے اس پر بھی کام کیا جائے گا. کیا آپ سمجھتے ہیں کہ ایسا ہو سکے گا؟ مجھے تو کہیں یہ نظر نہیں آ رہا. ایون آپ اس ساری جو پچھلے کئی ہفتوں سے یہ گفتگو چل رہی ہے اس سنگل نیشنل کریکولم کے حوالے سے، تو بڑی مطلب دھواں دار بحثیں بھی ہوئی ہیں، لیکن ابھی تک ہم نے یہ نہیں دیکھا، ابھی تک مکمل اس مسودے کو شیئر ہی نہیں کیا گیا پبلکلی. نہ ہی یہ کوئی خاص یعنی کہ بتایا گیا ہے کہ کس مشاورتی عمل کے تحت اس ساری چیز کو ڈیولپ کیا گیا. تو جب آپ کسی چیز کے بنانے کے عمل میں ہی مطلب اتنا آپ چیزوں کو گو مگو میں رکھتے ہیں، تو اس کا یہ تصور کہاں سے ہم سمجھ سکتے ہیں اس کو کہ یہ کوئی تنقیدی سوچ کا یعنی کہ ایک نیا ایک دور کا آغاز ادھر سے شروع ہوگا. تنقیدی سوچ تو اگر ابھی سے، جیسے آپ نے پہلے بھی کہا، تعلیمی اداروں میں بولنے کا، سوچنے کا، سوال کرنے کا
صحافت میں جو صورتحال ہے, جو مجموعی طور پہ ہمارے ملکی سیاست کی صورتحال ہے, ہر جگہ آپ کو نظر آتا ہے کہ جیسے میں نے کہا, جب ایک ملک کے, ایک ریاست کے, اس کے اداروں کی بنیادیں ہی غیر جمہوری ہوں, تو یہ نعرے تو ہو سکتے ہیں ایک قوم بنانے کا اور تنقیدی سوچ کو پروان چڑھانے کا, لیکن یہ نعرے ہم نے پہلے بھی سنے اور شاید آئندہ بھی ہم سنیں گے, کیونکہ جیسے میں نے کہا, جب آپ کی کوئی لیجیٹیمیسی نہیں ہے تو آپ نعروں پہ ہی چلتے ہیں. جب عملی طور پر آپ کے ڈھانچے غیر جمہوری ہوں اور آپ پھر بھی یہ دعویٰ کرنا چاہتے ہیں کہ ہم بہت آزاد ہیں, تو اس کا طریقہ کار یہی ہے کہ آپ کھوکھلے نعروں پہ ایک حکومت چلائیں, جو کہ ہم پچھلے 2 سال سے دیکھتے ہیں. اور یہ صرف اس حکومت کی بات تو نہیں ہے, لیکن اگر صرف ہم اس دور حکومت تک اپنے تجزیے کو محدود رکھیں تو یہ نظر آتا ہے یہ حکومت بھی بڑے دعوے سے آئی تھی کہ ہم مختلف ہیں, ہم ان 2 بڑی جماعتوں کی ایک جس کو کہتے ہیں اجارہ داری ختم کرنے آئے ہیں, لیکن یہ کیسے آئے, کون لایا اور آج تک کیسے چل رہے ہیں, وہ میرا خیال ہے کوئی آج کل کے عام چھوٹے سے بچے کو بھی سمجھ آ گیا. جی کامریڈ, آپ کا بہت بہت شکریہ پروگرام میں ٹائم دینے کے لیے. सिंगल नेशनल करिकुलम बाबति ही ॻाल्हि ॿुधियूं कामिड़ आसिम सजाद जूं, त उनजो चवणु हुयो त हीअ जेकी रविश आहे जेकी माज़ी खां वठी हिन वक़्त ताईं हलंदी पई अचे, ऐं हिन वक़्त ताईं जेकी इहा सूरत हाल आहे, जॾहिं सोचण ते पाबंदी हुजे, जॾहिं ॻाल्हाइण ते पाबंदी हुजे, जॾहिं तव्हांखे कंहिं बि क़िस्म जे इज़हार जी आज़ादी न हुजे, इन सूरत में इहो मुमकिन न आहे त हिते तज्ज़ियाती, तनक़ीदी ऐं तख़लीक़ी सोच खे वधाए वञे. सो हिन वक़्तु हिन प्रोग्राम में नंढड़ी साईअ जो वक़्तु थियो आहे. साई खां पोइ वरी इन ई मौज़ूअ ते कंहिं ॿिए महिमान सां ॻाल्हाईंदे नज़र अचूं था. वेलकम बैक नाज़रीन. प्रोग्राम में सिंगल नेशनल करिकुलम ते पंहिंजी गुफ़्तगू हलंदड़ हुई, ऐं हिन हिसे में बि असां इन ई मौज़ूअ ते गुफ़्तगू कंदासीं ऐं इन बहस खे थोरो अॻिते वधाईंदासीं. हिन वक़्तु असांखे वीडियो लिंक ते जॉइन कयो आहे तालीमी माहिर ऐं लेखक डॉक्टर रियाज़ अहमद शेख. अस्सलाम वालेकुम सर. जी वालेकुम सलाम. सर, जीअं त ही बहस हले पियो त सिंगल नेशनल करिकुलम आंदो पियो वञे PTI हुकूमत पारां. तव्हां इन हुकूमत जी जेकी इहा सिंगल नेशनल करिकुलम आहे, हिकु जहिड़ो क़ौमी निसाब, इन तइलीमी पॉलिसी खे कीअं था ॾिसो? हिन जा 3 कारण आहिनि जंहिंजे करे असांजी मुखालफ़त पिया करूं. पहिरियों इन जो जेको कॉन्स्टिट्यूशनल ऐं लीगल कारण आहे, जेके असां चऊं त आइनी ऐं कानूनी पहलू आहे. ॿियो इन जो जेको पहलू आहे उहो सियासी पहलू आहे. ऐं टियों इन जो आहे उहो समाजी कारण आहे. असां सम्झूं था 3 ॻाल्हियुनि जे करे असांखे हिन सिंगल नेशनल करिकुलम जी मुखालफ़त करणु घुरिजे. छो त 18वीं तरमीम खां पोइ हाणे तालीम जेको आहे सूबाई मामिलो आहे, ऐं हाणे सूबनि खे पंहिंजे तालीमी निज़ाम खे पाण जोड़णो आहे, ऐं मर्कज़ में जेको रोल आहे उहो ख़तमु थी वियो आहे. ऐं 18वीं तरमीम खां पोइ 2012 खां पोइ सिंध में ऐं बाक़ी सूबनि में इन ते कमु स्टार्ट थियो, ऐं मां उन जेको आहे सॼे प्रोसेस सां जुड़ियल हुउसि हिते सिंध में. ऐं असां जेके निसाबनि जो हिकिड़ो सुठो सिस्टम जोड़ियोसीं, पुराणे किताबनि खे तब्दील कयोसीं, टेक्स्ट बुक्स तब्दील कया विया, ऐं उन्हनि खे जेको आहे मां चवंदुसि त हिकिड़ो टॉलरेंट ऐं सेकुलर सोसाइटी जे वेझो आंदोसीं. हाणे असांखे डपु इहो आहे त हीउ जेको सिंगल नेशनल करिकुलम आयो आहे, जंहिंखे असां थोरो ड्राफ्ट ॾिठो आहे, त उन में असांखे इहो लॻे थो त हीउ जेको निसाब आहे, इन खे टोटली तब्दील करण जी कोशिशि कई पई वञे. असांजो चवणु इहो आहे त छो त हीउ आइन जी भटकाणी आहे, इन करे असांखे हिन जी मुखालफ़त करणु घुरिजे. ऐं असांखे चवणु घुरिजे त हीउ सूबनि जो अख़्तियार आहे ऐं सूबनि खे इहो निसाब जोड़णु खपे. ॿियो जेको मूं तव्हांखे चयो त पॉलिटिकल हिन जो जेको एक्सपेक्ट आहे उहो इहो आहे त हाणे इहो तासुर ॾिनो थो वञे त जॾहिं सूबा पंहिंजो को निसाब ठाहिनि था त उन जे करे वफ़ाक़ियत खे को नुक़सानु थो रसे. त मुंहिंजो ख़्यालु आहे त हीउ इंतिहाई गैर मुनासिब रवैयो आहे फेडरेशन जो सूबनि लाइ, चाहे उहो सिंध हुजे चाहे ॿियो को सूबो हुजे. इहो मतिलबु फेडरेशन कीअं सूबनि ते जेको अदम एतमाद करे थी सघे. असांजा जेके किताब तव्हां ॾिसो त तव्हांखे लॻंदो त हीअ जेके निसाब जा जेके किताब जोड़िया विया, उन में हिकिड़े पासे फेडरेशन जी ॻाल्हि कई वई त ॿिए पासे सूबनि जी क़ौमनि जी जेकी शनाख़्त ऐं आइडेंटिटी जी बि ॻाल्हि कई वई आहे. असां हींअर जेको ड्राफ्ट ॾिठो आहे उन में सूबनि जो जेको आहे
सम्झो शनाख़्त गाइब कई वई आहे. मूंखे लॻे थो हीउ जेको असां जेको 1 यूनिट जे सिलसिले में अॻिते पिया वधूं इहो हानिकार हूंदो सूबनि लाइ. टियों जेको मूं तव्हांखे जेको डिस्कस कयो उहो आहे समाजी पहलू आहे जंहिंजे करे असां मुखालफ़त पिया कयूं. त असां ॾिसूं था त ही जेको निसाब आहे जेको प्रपोज़ कयो आहे इन में मज़हबी कंटेंट तमामु घणा अची विया आहिनि. असां सम्झूं त तालीम जेकी आहे सेकुलर हूंदी आहे, रोशन ख़्याल हूंदी आहे. तालीम को मज़हबी मामिलो न हूंदी आहे. मज़हब ॿार घर में पढ़ंदा आहिनि, पंहिंजे कुटुंब में पढ़ंदा आहिनि, पंहिंजे आसे पासे में पढ़ंदा आहिनि. तालीम में मज़हब जो जेको एलिमेंट शामिलु कयो वेंदो त उहो ख़तरनाक हूंदो. ऐं ख़ासि तौर ते सिंध जे हवाले सां मां इहो चवंदुसि त सिंध उहो परगि॒णो आहे पाकिस्तान जो जिथे जेको आहे 9.5% खां वधीक जेके आहिनि नॉन मुस्लिम पाकिस्तानी शहरी ठहिया आहिनि, जंहिंमें हिंदू बि आहिनि, जंहिंमें क्रिश्चन बि आहिनि, जंहिंमें पारसी बि आहिनि, ॿिया मज़हब जा जेके रहंदड़ उहे बि आहिनि. सिर्फ़ु 3-4 ज़िला अहिड़ा आहिनि ख़ासि तौर ते तव्हां सम्झो था इहो थपाकर आहे, उमरकोट आहे, सांगड़ आहे, मीरपुर ख़ास आहे ऐं वींदे ॿिया बि जेके ज़िला आहिनि उन्हनि में कंहिं ज़िलनि में त 50 न त 40% जेको आहे नॉन मुस्लिम सिटीज़न्स आहिनि. ऐं इन्हनि किताबनि में जॾहिं असां हीअ मज़हबी एलिमेंट आलियूं त पोइ असां 40-50% जेको नॉन मुस्लिम पॉपुलेशन आहे उन्हनि खे छा असां 2nd क्लास या 3rd क्लास सिटीज़न सम्झंदासूं, छा उन्हनि सां असां ॾिठो रवैयो रखंदासूं? इहे काफ़ी सवाल आहिनि जिन्हनि ते मुंहिंजो ख़्यालु आहे त असांखे सीरियसली डिस्कशन करणु घुरिजे. ऐं जंहिंजो ई नतीजो आहे त असां जेको आहे जी मुखालफ़त करे रहिया आहियूं ऐं असां सम्झूं था त मीडिया जा दोस्त बि, सिविल सोसाइटी बि असांजो साथ ॾिए ताकी इन ॻाल्हियुनि खे असां अॻिते वधायूं. जी, जीअं तव्हां चयो त जे 18वीं तरमीम खां पोइ निसाब ठाहिण वारो कमु इहो सूबाई हुकूमत जो ई आहे, पर हिन कोशिश सां ॾिसिजे थो त इहा 18वीं तरमीम जी पिणु भञकिड़ी कई पई वञे. ऐं उते असांखे इहो बि ॿुधाइनि पिया त इहो जेको सिंगल नेशनल करिकुलम ठाहियो पियो वञे उहो सूबाई हुकूमतुनि जी सलाह मशवरे खां पोइ ई ठाहियो पियो वञे. उन्हनि ॾांहुं इहे मुसविदो पहिरें मरहले वारो मोकिलियो वियो आहे. हाणे इनखे तव्हां कीअं था ॾिसो? ऐं ॿी ॻाल्हि हिकिड़ो मुंहिंजो इहो सुवालु आहे त तइलीमी मयार ऐं हुनर सिखण मथां छा नज़रिये खे तरजीह ॾिनी वञे थी हिन निसाब ज़रिए? बिल्कुलु. मां पहिरीं जेकी तव्हां ॻाल्हि कई त छा सूबनि खे हिन में शामिलु कयो आहे, त मुंहिंजो ख़्यालु आहे सूबनि खे हिन में शामिलु करण जी छड़ो हू जेको आहे हुजत पूरी कई वई आहे. सूबनि खे जेको एक्टिवली इन में शामिलु नाहे कयो हो. तव्हां ॾिसो पोएं साल 2019 में नवंबर में 19 खां वठी 24 नवंबर ताईं इस्लामाबाद में हिकिड़ो वर्कशॉप करायो हो जंहिंमें 400 माण्हुनि खे घुरायो. ऐं तव्हां ॾिसंदो त अटेंडेंस शीट तव्हां घुरायो ऐं ॾिसो त पोइ उन में तव्हांखे मेजोरिटी माण्हू जेके पंजाब मां नज़र ईंदा, ॿिए पासे जेको आहे केपी मां नज़र ईंदा. सिंध मां फ़क़ति ॻणती जा माण्हू हुया. ऐं ॻणती जा माण्हू कहिड़ा हुया? जेके कैरिकुलम विंग मां विया. ऐं ओड़ी महिल सिंध जेको आहे परगि॒णे सिधो सां उन्हनि खे चई छॾियो त असां तव्हांजी इन एक्सरसाइज़ खे नथा मञूं, असां पंहिंजे माण्हुनि खे एज़ अ पार्टिसिपेंट कोन था मोकिलियूं. त पोइ वफ़ाक़ चयो त चलो तव्हां ऑब्ज़र्वर तौरु पंहिंजा माण्हू मोकिले छॾियो. ऑब्ज़र्वर तौरु माण्हू हिते विया त ऑब्ज़र्वर जो जेको रोल हूंदो आहे उहो महदूद हूंदो आहे. थोरो ॾिसंदो आहे, ॾिसण खां पोइ अची पंहिंजे जंहिं उन्हनि खे मोकिलियो उन्हनि खे अची रिपोर्ट कंदो आहे. त जॾहिं सिंध मां ही माण्हू हुया त उहे शामिलु कोन हुया प्रोसेस में. साॻियो हाल बलूचिस्तान जो बि हो त माण्हू ॻणती जा माण्हू जेके घुराया हुया त उन खां पोइ इहो लॻंदो तव्हांखे त ही जेको नेशनल करिकुलम ठहियो उन में मेजोरिटी जेको आहे पंजाब प्रोविंस जा माण्हू जेके उन में इंक्लूड हुया. त जॾहिं सिंध चयो त भई असांजी में रज़ामंदी शामिलु कोन्हे त चयो भई तव्हांजा माण्हू त उन में आया हुया न, आया उन्हनि जी अटेंडेंस शीट ते साइन आहे त असां सम्झूं त तव्हां उन में शामिलु. उन्हनि चयो भई त ऑब्ज़र्वर आया ऐं अटेंडेंस शीट त को कंहिं माण्हू जी रज़ामंदी न हूंदी आहे न. रज़ामंदी त उहा हूंदी आहे त जॾहिं तव्हां हुनखे ड्राफ्ट मोकिलियो, ड्राफ्ट मोकिलण खां पोइ उहे माण्हू तव्हांखे एग्री कनि, किथे साइन कनि, वज़ीर करे, सेक्रेटरी करे, डायरेक्टर करे, केर बि करे त छा किथे के पने सुफ़े ते के पने ते सिंध गवर्नमेंट तरफ़ां कंहिं इहे दस्तख़त कया आहिनि या न आहिनि कया? बिल्कुलु कंहिं कोन कया आहिनि. ॿियो मां तव्हांखे ॾसियां त हीअ जॾहिं करोना अची वियो त करोना जे अचण खां पोइ ही जेके वफ़ाक़ सूबनि में ही जेको स्कूल खोलण या बंदि करण ते जेके ही डिस्कोर्स ऐं डिबेटियूं जंहिंखे NCOC जेको चइबो आहे त उन में जेके डिस्कशनूं हलियूं त उन में जेके मीटिंगूं थींदियूं त
हल उन्हीं में वधीक खां वधि कमु हूंदो त स्कूल कॾहिं बंदि कजनि कॾहिं खोलजनि, उन्हीं में किथे किथे जो ज़िक्र अची वियो चऊं त भई इन में शामिल हुयो सभु कुझु त असां इन खे सम्झूं था त तव्हांजी रज़ामंदी शामिल आहे, त ई कूड़ ते ॿधल हिकिड़ो कमु कयो पियो वञे, ज़ोर ज़बरदस्ती सां इहो कमु करायो पियो वञे, जंहिंजो मां सम्झां थो त नतीजो इंतिहाई जेको आहे हानिकार हूंदो, नुक़सानकार हूंदो वफ़ाक़ लाइ, मर्कज़ लाइ, छो त इन में जेके शयूं हटायूं थी वञनि उहो जेको आहे मुंहिंजे ख़्याल में वधीक नुक़सानकार हूंदो। ॿियो तव्हांजो सवाल कहिड़ो आहे दादा? हा, त मुंहिंजो इहो ॿियो सुवाल हुयो त छा जेके इन निसाब में तालीमी मयार ऐं हुनुर सिखण मथां नज़रिए खे तरजीह ॾिनी पई वञे? जी बिल्कुलु, मां इहो चवंदुसि त ॾिसो तालीम जो जेको बुनियादी जेको पर्पज़ आहे लाइफ में, मक़सदु जेको ज़िंदगी में आहे त इंसान खे हिकिड़ो रोशन ख़्याल इंसान ठाहिजे, उहो इंसान जेको समाज लाइ, सोसाइटी लाइ कराइतो इंसान हुजे, जेको माशरे में हिकिड़ो जंहिंखे चइबो आहे पॉज़िटिव ऐं मुस्बत रोल अदा करे सघे। ऐं उन लाइ इहो हूंदो आहे त इंसान समाज में मुख़्तलिफ़ इंसाननि जे जेकी तव्हां तफ़रीक़ बंदि करियो, उन्हनि में जेको ही तव्हां डिफ्रेंशिएशन कंदा हो इहो तव्हां हटायो, पर ही जेको निसाब जोड़ियो पियो वञे इन में तव्हांखे नज़र ईंदो त तव्हांखे इन तफ़रीक़ खे वधीक जेको आहे वधायो पियो वञे, ऐं जेकॾहिं वधायो वेंदो त हिन जो मक़सदु आहे त तव्हां इंसाननि जे विच में दीवारियूं बीहारींदो, जॾहिं दीवारी बीहारींदो त इहे नफ़रत जूं दीवारियूं हूंदियूं, माण्हू जे वेझो कोन ईंदो। ॿियो इहो आहे त इहो कीअं बीहारियो था तव्हां शयूं, इहो तव्हां बीहारियो था नज़री जे थ्रू, ऐं नज़रे खे तव्हां एज़ हथियार, एज़ अ टूल कतब आणियो था ऐं इन शयुनि खे समाज में इंट्रोड्यूस करण जी कोशिशि पिया कयो। त जॾहिं त तालीम जेकी आहे सेकुलर हूंदी आहे, मां तव्हांखे इहो ॾसियां त हाणे चयो थो वञे त ॿारनि खे हदीसूं यादि करणी पवंदियूं। जी, हिन वक़्तु जीअं तव्हां चयो त इहो काफ़ी बहस हले थो पियो, जिन्हनि में उन्हनि खे मज़हबी तालीम जो वधीक जेको आहे हू छा चइजे त उन असर हेठि आणणो पवंदो, त इहो डायरेक्टली ही आइडियोलॉजी आहे, हिकु त मज़हबी आइडियोलॉजी थी वई, ॿी हिकिड़ी असां उन खे चवंदा ही जेको आहे नेशनलिस्ट पर्सपेक्टिव जंहिंखे चइबो आहे, त ईअं लॻे थो त जीअं पाकिस्तान में ही जेको पुराणो किसो हूंदो त हिकु ॿोली, हिकु क़ौम ऐं हिकु शनाख़्त में सभु कुझु उहे ॿीहर आणण जी कोशिशि कयो थो वञे। हाणे मिसाल तौरु मां तव्हांखे चवां त हर सूबे में रहंदड़ माण्हू हिकिड़ी जुदा क़ौम आहिनि, पंहिंजी तारीख़ आहे, पंहिंजी सकाफ़त आहे, पंहिंजे कल्चर आहे, त हिन में उन्हनि खे अंडरमाइन करण जी कोशिशि कई पई वञे ऐं तासुर इहो ॾिनो पियो वञे त तव्हां जेकॾहिं असां हिकिड़ी क़ौम तौरु रहंदासूं त पाकिस्तान वधीक जेको आहे उहो मज़बूत थींदो, पाकिस्तान जेको आहे वधीक जेको कराइतो थींदो, सभु कुझु थींदो। असां सम्झूं था पाकिस्तान 4 मुख़्तलिफ़ क़ौमनि जो मजमू आहे ऐं हर पंहिंजी क़ौम जी पंहिंजी तारीख़ आहे, ऐं जेकॾहिं तव्हां उन्हनि जी डिनाइल ते वेंदो त पोइ ही नुक़सानकार हूंदो। टियों तव्हां जेको डिस्कस कयो त ही जेकी तालीम आहे, उहो तालीम त हुनरमंदी जी तालीम ॾींदी आहे, त बिल्कुलु तव्हां बिल्कुलु दुरुस्त चयो, ऐं मां सम्झां थो इन करे असां चवंदा आहियूं त ही जेकी मदरसे जी तालीम आहे, तव्हां चओ था त मदरसनि खे असां जेको आहे हिन सिंगल नेशनल करिकुलम जे तवसुल सां इन्हनि खे मेन स्ट्रीम जेको आहे निज़ाम तालीम में आणींदासूं। असांजो सुवाल इहो आहे त भई ज़िया जे दौर ताईं मदरसा त हिन मुल्क में हुया ई कोन, वधि में वधि 250-300 मदरसा हुआ, ही त ज़िया जे अफ़गान जिहाद खां पोइ ही मदरसा वधिया, ऐं मदरसनि जे वधण जो हिकिड़ो कारण इहो आहे त जेकी स्टेट आहे हुन एजुकेशन में पंहिंजो रोल अदा करणु ख़तमु करे ॾिनो। तव्हांजो बजट केतिरो आहे जेतिरो तव्हां एजुकेशन ते ख़र्च था कयो, फ़क़ति 1 या 2% जेको आहे GDP जो हू ख़र्च था कयो। जॾहिं ॿारनि खे तालीम मिले ई कोन थी त अल्टीमेटली उहे मदरसनि में वेंदा जिते फ्री एजुकेशन थी मिले। हाणे तव्हां ॾिसो 18वीं तरमीम खां पोइ कॉन्स्टिट्यूशन में उहो जेको मूं तव्हांखे ॿुधायो त हिकिड़ी कॉन्स्टिट्यूशनल जेकी आहे ऑब्लिगेशन आहे त 5A अची वियो आहे। 5A खां पोइ ही हुकूमत ऐं रियासत जी ज़िम्मेवारी आहे त उहो मुल्क जे तमामु जेको आहे ॿारनि खे 18 सालनि जी उमिरि ताईं मुफ़्त ऐं लाज़मी तालीम जेकी आहे मुहैया करे, साॻी तालीम। हाणे उहो तव्हां करियो कोन था त अल्टीमेटली ॿार मदरसनि में वञनि था, ॿिए हंधि वञनि था, ऐं उन खां डायरेक्टली जेको नुक़सान थो रसे ॿारनि खे उहो ई आहे त उन्हनि खे का प्रोफेशनल एजुकेशन कोन थी मिले, स्किल्ड एजुकेशन कोन थी मिले, उन्हनि खे उहा तालीम थी मिले जंहिंजो
معاشرے खे को फ़ाइदो कोन्हे, समाज खे को फ़ाइदो कोन्हे, उन ॿारनि खे पाण खे फ़ाइदो कोन्हे, पर उनजे भेट में माशरे में जेकी आहे नफ़रत जो एलिमेंट जेको आहे वधे थो। हाणे उन खे घटि करण लाइ असां सम्झूं था त वधीक इन सिलेबस खे बहितर कयो वञे, न कि इन सिलेबस खे वधीक जेको आहे नफ़रत जी बुनियाद ते जोड़ियो वञे, जेको मूंखे डपु आहे त हीउ जेको सिंगल नेशनल कैरिकुलम करे रहियो आहे। जी वण यानी कि इन मां इहा ॻाल्हि ज़ाहिर थिए थी त हीउ जेको PTI हुकूमत वारो क़दम आहे त उहो सवाइ सियासी पॉइंट स्कोरिंग जे ॿियो कुझु बि कोन्हे को। बिल्कुलु बिल्कुलु एग्ज़ैक्टली मूं तव्हांखे चयो त हिननि अच्छा हाणे मज़ेदार ॻाल्हि आहे, तव्हां हाणे ॾिसो जॾहिं असां इन्हनि ते तनक़ीद शुरू कई आहे, पोएं हफ़्ते मुंहिंजी ॻाल्हि थी त हाणे जेको मूं हिननि खे चयो तव्हां मूंखे ॾसियो छा ही सिंगल नेशनल करिकुलम फाउंडेशन स्कूल, कराची ग्रामर स्कूल, लाहौर अमेरिकन स्कूल या ॿियनि प्राइवेट स्कूलनि में बि लागू थींदो? उन्हनि चयो न हे उन्हनि जी मर्ज़ी, असां त छड़ो गवर्नमेंट स्कूलनि ते लागू कंदासूं। मूं चयो त भाई इन जो मतिलबु इहो आहे त तव्हां जेको चओ पिया त हिन मुल्क में असां साॻियो निज़ाम तालीम नाफ़िज़ कंदासूं, असां जेको आहे हिकिड़ो निज़ाम कंदासूं, त पोइ हीउ जेको आहे 40% त तव्हां ॾिसो की हीअ जेकी एजुकेशन आहे उहो प्राइवेट हंधनि में आहे, हू प्राइवेट हथनि में आहे। त पोइ तव्हां मूंखे ॿुधायो त जॾहिं प्राइवेट हथनि में आहे उते तव्हां हीउ पंहिंजो निसाब नाफ़िज़ कोन कंदो, त इन जो मतिलबु त उहे माण्हू त साॻी तालीम हासिल कंदा, पोइ किथां सिंगल नेशनल करिकुलम थियो? हीउ छड़ो हीउ जेकी तव्हां हू जेका असां चवंदा सुपरफिशियल जेके ॾेखारण लाइ तव्हां कमु पिया कयो, छड़ो माण्हुनि खे बेवकूफ़ बणाइण लाइ, हीउ जेको पॉपुलर जेकी पॉलिटिकल स्लोगनिंग आहे, इन खां अॻिते जी का ॻाल्हि आहे कोन। रादर इन खां जेके नतीजा जेके न तव्हां लाइ वॾा हानिकार हूंदा। मूं जेको ॾिठो आहे सिलेबस ऐं असां जेके शयूं कयूं उन्हनि खे बाहि थी लॻे। मां तव्हांखे अर्ज़ु कयां, तव्हां जेकॾहिं सिंधी जा किताब ॾिसो जेके हींअर ताईं पढ़ाया था वञनि, तव्हांखे लॻे थो केतिरो ज़मीन आसमान जो फ़र्क़ु आहे। मिसाल तौरु असां पंहिंजे किताबनि में इर्तिक़ा जो नज़रियो शामिलु कयो, जेके डार्विन जी थ्योरी हूंदी, सभु कुझु हूंदी, इन्हनि खे बाहि थी लॻे त हीउ तव्हां छो छा। जी भैया साहब तव्हांजी वॾी महिरबानी, तव्हां प्रोग्राम में टाइम ॾिनो। जी नाज़रीन, तव्हां सिंगल नेशनल करिकुलम बाबति ॻाल्हियूं ॿुधियूं ऐं इहो ई तजदीदगारनि जो चवणु आहे त हीउ सवाइ सियासी पॉइंट स्कोरिंग जे ॿियो कुझु बि कोन्हे, ऐं जेके हिन में कुझु फैक्टर्स जेके फ्रेमवर्क शामिलु कया विया आहिनि उहे बि के नवां न आहिनि, उहे बि के मुख़्तलिफ़ न आहिनि। उन में उहे ई शयूं शामिलु कयूं वियूं आहिनि जंहिंसां वधीक सूरत हाल ख़राबु थी सघे थी। ॿियो त वरी वफ़ाक़ी हुकूमत सूबाई हुकूमतुनि जंहिंजो जेको हक़ु आहे निसाब ठाहिण जो 18 तरमीम खां पोइ, उनखे बि औरांगीदी नज़र अचे थी। उते उन्हनि सिर्फ़ु इहो कमु कयो आहे त उन्हनि खे हिकु ॿ वर्कशॉप में घुरायो वियो हुयो ऐं उन ते थोरी ॻाल्हि ॿोल थी हुई। ऐं ॿिए पासे जेको असां ॾिसूं था त हेठी सतह ते सिविल सोसाइटी ऐं ॿियनि धुरियुनि पारां बि इन निसाब ते ॻणती ज़ाहिर कई पई वञे। तो नाज़रीन, हिन प्रोग्राम जो हेसि ताईं वक़्तु पूरो थियो। वरी ॿिए प्रोग्राम में ॿिए मौज़ूअ सां गॾु नज़र ईंदासीं।